नमस्ते। हम भोलू शर्मा आप सबके गोड़ छू के प्रणाम करतनी और साथ में एगो निवेदन भी करतनी कि हमार यूट्यूब चैनल एगो बा जोना के नाम बा भोलू शर्मा ऑफिशियल। ओके, आप सब सब्सक्राइब करी और बेल आइकन दबाई, लाइक करी और हमार जौन भी गाना जाता ओकरा के ज़्यादा से ज़्यादा शेयर करी ताकि आगे हमके बढ़ावे में आप सब मदद कर सकी। और जौन भी हम गाना भेजत तनी हम पूरा विश्वास के साथ तो नहीं, पर फिर भी यकीन के साथ कह सकीला कि हम जौन गाना भेजत तनी वो आप सबके पसंद आई। और अगर गाना पसंद आई तो आप सब कमेंट में ज़रूर बताइब और हमारे चैनल जौन बाटे भोलू शर्मा ऑफिशियल ओके आप सब सब्सक्राइब करब और हमके आगे बढ़ावे में आप अपन योगदान दी। तो आई गाना के शुरू कर जा और गाना कैसन लागल कमेंट में आप सब जरूर बताइब कि गाना आप लोग के पसंद आवता कि नहीं। और अगर पसंद आवता तो ज़्यादा से ज़्यादा गाना के शेयर करी और चैनल के सब्सक्राइब करी। आई गाना के सुनल जा। आवे आवे कहता यारवा सखी हो घरे, आवे आवे कहता यारवा सखी हो घरे, धक धक करता करे जा, धक धक करता करे जा, पियावा के डरे, धक धक करता करे जा, पियावा के डरे, आवे आवे कहता यारवा सखी हो घरे, धक धक करता करे जा, पियावा के डरे, धक धक करता करे जा, पियावा के डरे, भेंट कइला खातिर बाटे छछनत हियारवा, पियावा पूछी त कैसे काब हाइयारवा, भेंट कइला खातिर बाटे छछनत हियारवा, पियावा पूछी त कैसे काब हाइयारवा, बानी मजबूर बाकी मनवा हमरो त करे, बानी मजबूर बाकी मनवा हमरो त करे, धक धक करता करे जा, धक धक करता करे जा, पियावा के डरे, धक धक करता करे जा, पियावा के डरे, कितनो समझाई मजनुआ नइखे मानत, मुँह देखे खातिर कहे जान बानी आवत, कितनो समझाई मजनुआ नइखे मानत, मुँह देखे खातिर कहे जान बानी आवत, शर्मा भोलू बिना लोरवा अखिया से ढरे, शर्मा भोलू बिना लोरवा अखिया से ढरे, धक धक करता करे जा, धक धक करता करे जा, पियावा के डरे, धक धक करता करे जा, पियावा के डरे, आवे आवे कहता यारवा सखी हो घरे, आवे आवे कहता यारवा सखी हो घरे, धक धक करता करे जा, धक धक करता करे जा, पियावा के डरे, धक धक करता करे जा,
पियावा के डरे। धन्यवाद। और उम्मीद कर तनी संग आप सबके पसंद आई। और ये जौन गाना हम भेजनी है कैसा लागल आप सब कमेंट में जरूर बताएं। और हमार चैनल भोलू शर्मा ऑफिशियल के सब्सक्राइब लाइक करके और बेल आइकन के जरूर दबाएं। और हमार जौन भी गाना जाता ओकरा के ज़्यादा से ज़्यादा शेयर करब। यह आप सबसे हाथ जोड़ के निवेदन बा ए भैया। धन्यवाद।